सियनहा ला बाबू। ए फजर के सुत के उठे हे त घर में सूरज देखाय नइ हे। ए तो आले ले सियान तोर मजा ल बताय बिना छोड़ंव नहीं वो। कोन ला कथस? कोन ला कथस सियान? अई तो कोन अस गा? मोला नी चिन्हे? अई नी चिन्हाथन दाई हम। ते मोर डोकरी दाई ए। अई। नानचुन रहेंव त कइसे मोर पार रे, मतलब पोसत रहे। अई हाय, अई चुचुरू बाबू हरस का। मैं नी चिन्हात रहेंव बाबू, बाबू। का चिन्हबे? डोकरा के बात ला कहे, बबा के बात ला कहे। का बतावंव डोकरी? डोकरा होटल में गे हे वो। अई होटल में गे हे? दू झन टूरी ल बिठा रहे, मार आलू गुंडा भजिया खवावत हे। आनी बानी खवावत हे। ये दाई हा, सुनत हस बाबू? ओए। वो टूरी मन ला भजिया खवात हे। आज ले मोर से ताम के मुंदी तो कंत्री निच्चट। तो चारा चना नहीं मिले। आनी बानी खवावत हे। हाँ। हाँ। पइसा ल कमा के लाथन अउ तोर हाथ में लगा के भागथे डोकरा। ये बाबू। ओए। तोर भैया ला अमराबे त कबे। हाँ। तोर बर बड़ी सुंदर आरती सजा के रखे भौजी, हाँ। ऐसे? जल्दी घटार बलात हे कबे। तुमन आरती सजा के रखो हे। हाँ। कोई बात नहीं, पहुँचावो त कहि देबो। हम का बतावंव, जतिक बार के सुने ततिक बार मोर चोला अंगार फूकत, का बतावंव सियान, ते तो आले ले घर में वो, जति रहते मी रहा। हाँ। अत्याचार करत हे सियान ते वो। टहल जाना चाहिए। काबर सूत के उठे हों, 7 बजे के निकले हों। देशलहरे भैया बला लिस, वो कथे आज गांव म मंडई हे गरीबा, तोर बिगन काम ह नी हो कि आज इही डहान बिलम गे ददा। आज जाके घर डहान देखथों, घर म राहुल के दाई ह चिल्लात होही, एक कनक आरो ल लेके ले देथों। तोर मजा ल बताबे रे छोड़ा। बने हे, बने हे, बने हे। तोर सेवराही बने भाई बस्ती के बना। उंघार रा। भैंसा नहीं तो। ओ, मैं भैंसा हूँ अउ तेहा छेरी अस। कते डहर घूमे तोर सत्यानाश होते। बढ़िया, बढ़िया सम्मान हे मोर दाई ददा हो। अच्छा हे, अच्छा हे, बढ़िया हे। छत्तीसगढ़ राज बन गे अउ ये जगह जगह के लाइन सुधर गे, लेकिन हमर घर के नइ सुधरिस। नारी मन ले आगे बढ़ो कथे, त ते आगे नइ बढ़त हस, ते हम मोर मुड़ में चढ़त हस। हम काबर काकरो मुड़ में चढ़बन वो? अरे, इही ल त कहिथे आदत के लचार, जे नी माने तेल धर के कचार। देखत हस बाबू, हमला कते धर के कचारही या। ये कैमरा वाले बाबू, तहूँ नी सुनस हस या। हमला काकरो हिम्मत नहीं बाबू, धर के कचारे को। अरे, मीठा बोली सबसे बोले, अरे मीठा बोली सबसे बोले, कड़वा बचन ना कोय। आई। अउ कड़वा बचन बोले, तेकर सत्यानाश होय। आई, काबर हमर सत्यानाश होय वो? काबर होही हमर सत्यानाश? अरे फूल है गुलाब की, अरे फूल है गुलाब की, जरा सुगंध लिया करो। चार दिन की जिंदगानी है राहुल के माँ, अरे कम से कम ऐसा प्रेम से बैठ के गोठियाया तो करो। ये नहीं है, बड़ सुंदर कबीर बानी बोले जोड़ी। इही बात ला कही तो। कबरा घर के बेटी हरंव, हाँ। त मोर कबीर बानी बने लागथे। अरे इही बात हम मजा आ गे। काबर वो तीर में ओधे परत हस या? अरे भगवान ह जुग अउ जोड़ी ल बनाए हे मोर दाई ददा हो। एक तीर में बैठ के गोठिया लेतेन, सुख दुख ल बांट लेतेन, कि लेकिन कहाँ पाबे? ते तो सूत के उठे तहन कलर, कलर, कलर। इसने में काम ह नी बने राहुल के माँ। ये राहुल के बाबू, काबर कलर कलर नी करहूँ या? काबर हो? अब कोन टूरी मन ला ते भजिया खवात रहे होटल में? ओहो। अरे वो तो बड़े भाई के टूरी मन हरे वो। ते कइसे सोच ले? आई हमर बड़े घर के बेटी मन हरे या? अरे तीनों झन नोनी मन आए हे आज मड़ई की के। अब लइका बिचारी मन मिल गे मड़ई मा, त ले न कका एक नक नाश्ता करा दे कि त मोरो फर्ज बनथे का लइका मन ला। बने करे सियान, आई हमर घर के लइका मन ला चुचुरू बाबू नी पहिचानतिस हो गाँव के मनसे ह। ओहो, उही चुचुरू हे वो? त? हाँ, तोरे लिख रहा। हमर घर में आगी लगात हे ओकर मुर्दा रह एक काम कर। आई। यहाँ सज संवर के काबर निकले हस भगवान? आई, सज संवर के कथस सियान, ये बस्ती भर में हमर दाई ददा मन सज संवर के निकले हे, मड़ई होही कहिके, हाँ, त हम निकल में झमक ले। डोकरी निकले हे सज संवर के रे। एक काम बता। अई, का काम हे वो? अरे मैं अतिक बेर ले देखथंव, राहुल बेटा के दर्शन नइ दिखे वो। राहुल हा? हाँ। अई वो सुते हे वो। तेरे भोकवी। एकरे सेती दाई ददा हो, मोर साक्षरता अभियान खोलिस सरकार हा। लेकिन आगे बढ़ो किहिस, लेकिन ये अभी तक के आगे नइ बढ़, ठेंगवा छाप के, ठेंगवा छाप के। का करबे, हमर दाई ददा मन नइ पढ़ाइस तेला दाई। अरे लइका हा 11 के 12, सब घर के लइका मन हा सूत के उठ गे हे, त हमर घर के लइका सुते रही वो। त कहाँ हे ते? वो तो सुबेरे 7 बजे के कोचिंग गे हे वो। कोचिंग गे हे? हाँ, तेरे कोचिंग वाले। का बतावंव रे मोर फड़फड़ा। अरे कोचिंग, कॉलेज के कोचिंग करे बर, एक्स्ट्रा क्लास के पढ़ाई करे बर गे हे। अई, हम का जानबो बबा? ओहो, एक काम कर। हाँ? ते जल्दी रांध गढ़ के रख लइका बर, मैं जल्दी राहुल बेटा ल बला के लावंव। ते जल्दी जा ना, मैं आ। जल्दी आ। अरे राहुल बेटा, जल्दी आ बेटा, जल्दी आ रे। ए बाबूजी, तो मैं खड़े होके कोन ला देखत हे? ए बाबूजी। राहुल बेटा। बाबूजी। मैं ह तोर रस्ता देखत खड़े हंव बेटा। त ते मोर रद्दा ला काबर देखत हस गा? सुनत हस बेटा? हाँ। यहाँ 12 के 1 बजे ल जात हे। हाँ बाबूजी। तोर कॉलेज जाए के बेरा हो गे। आज मड़ई मेला के दिन हे बेटा। ते संगा साथी म भुला गे होही कहिके मैं ह बुलाए बर जात रहेंव गा। हाँ बाबूजी, अब का करबे बाबूजी, संगी साथी मन संग घूमत फिरे बर लेट हो जाथे बाबूजी। ओहो, चल घर डहन बेटा, तोर माँ ह रस्ता जोहत हे। माँ ह रद्दा ला देखत हे? हाँ। ले चल, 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 ले चल, चल। चल। ए माँ, कहाँ हस माँ? राहुल। माँ। आ जा बेटा, मोर हीरा, मोर मोती, मोर राहुल बेटा, तोरेच रस्ता देखत रहेंव राहुल। ओहो, ते मोर रद्दा ला देखत हस हाँ माँ? बेटा, मोर लइका कतिक बेर आही दाई, ओला खाना दूहूं कहिके देखत रहेंव राहुल। अच्छा माँ। हाँ। हाँ, अउ का सब्जी बनाहस माँ? मैं हा? हाँ। चना अउ करेला बनाय हंव गा। ओहो, चना अउ करेला माँ? हाँ। अब बाबूजी कहाँ हे? बेटा नवरात्रि रे। बाबूजी तो मोर से पहिली आए हे। अई ओ तोही ल खोजे ल गे रिहिस गा। मोला खोजे ल गे? हाँ। तो मोर से पहिली आए हे माँ। ते घर डहर चल बेटा, मैं जल्दी बला के लानत हंव ले ना। देख, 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 ते देख। जा। ये सियान। अते कइसे माटी म खड़े हस वो? अरे दरवाजा हे सकेला। त मैं कहेंव राहुल बेटा ते पहिली जा कहेंव। अरे एक झन घुस वो, दोनों झन तो संघरा नइ घुस सकत हन। कइसे करबे सियान, माटी छोटे हे वो। हाँ। लइका आ गे, चल घर डहर। जय हो भगवान, जय हो। यहाँ बुढ़त काल में वो लइका हे कथे मोर दाई ददा हो। एक काम कर राहुल के माँ, हाँ। ते घर में रह, जाड़ सीत के बेरा हे, मैं जात हंव किराना दुकान, उहाँ लाहूँ 1 किलो गुड़ अउ 1 किलो सोंठ, तोर बर बनाहूँ लड्डू, ओला ते खा लेबे। अई, ओला काबर खाहूँ या? देख लइका आगे कहे का वो? तोला लाज नइ लागे सियान? मोर राहुल बेटा आगे घर में हो। अरे, वोसने नइ कहस राहुल बेटा आगे। चल, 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 चल। ए राहुल। ये का हे माँ? ये तोर बाबूजी आगे बेटा। ओहो बाबूजी, ते कहाँ पिछुआ गे रहेस गा? अरे बेटा, तोर कॉलेज जाए के बेरा हो गे। हाँ। मैं कहेंव ते पहिली भागी रुक गे रहेंव गा। ओहो, ते वो पड़ोसी कका सन बात करे बर रुक गे रहे, तइसे लगथे गा। बस, बस, बस। हाँ, हाँ, हाँ। माँ, का राहुल? ए माँ, ते अतका सुग्घर सब्जी बनास माँ। हाँ बेटा। है नी माँ, करेला। हाँ। मैं कहत रहेंव माँ कि मैं आहूँ ना 3 बजे, फिर कॉलेज ले माँ, फिर साथ में खाना खा लेहूँ कहत रहेंव माँ। अभी तो आस बेटा, खा ले राहुल। माँ, सुन ना माँ, ये कोचिंग ले आंव माँ, मोर कॉलेज के टाइम होत माँ, ये 12 बजने वाला हे माँ। बाबूजी, ते माँ ला समझा ना, ये 12 बजने वाला हे बाबूजी। ये ठीक हे बेटा, लेकिन अपन रस्ता में जाबे, अपन रस्ता में आबे, अउ ते गरीब बाप के नाम ला ते रोशन कर देबे राहुल। बाबूजी। हाँ। आज ते अइसे बात करथस बाबूजी। बाबूजी, हाँ, आज बेटा। हर नौजवान युवक मन जानथस बाबूजी। हाँ, बेटा। अरे कॉलेज जाए के बहाना तो जाथे बाबूजी। हाँ। तो कोनो पान ठेला में, तो कोनो शराब के दुकान में चले जाथे बाबूजी। बाबूजी, आज तुमन मोला कमा कमा के आज बहुत पढ़ात हो लिखात हो बाबूजी। हाँ, बेटा। आज मोर एक सपना हे बाबूजी। हाँ। आज तुमन मन के नाम ला रोशन करहूँ बाबूजी। वाह बेटा। हाँ, बेटा, बहुत अच्छा बेटा। ये मोला आशा लगे हे रे राहुल। माँ, मोर कॉलेज के टाइम होथे माँ, मैं जात हूँ, फिर साथ में आके खाना खा लेबो ना माँ। हाँ बेटा, जा जल्दी जा। ले ठीक हे माँ। ले ठीक हे बेटा। बाबूजी टाटा। टाटा। I love you बाबूजी। का किहिस वो? का किहिस ते नइ सुनेस? का किहिस या? तेरे भैरी, ओ ह किहिस हे, "I love you." ते ओकर से? हाँ, तेरे आज नहीं जाने वो। ओकर I love you मतलब होता है, हम तुमसे प्यार करते हैं। अई, हाँ, अब जाने हों दाई। अब जाने? हाँ। अरे, ये बात ला समझना है। ये सियान। ओए। चल तो दाऊ घर हमन लतियारे हो। अरे, हम पहली अपन घर के खेत ला देख लेन, तेकर बाद ये दाई, एक कन 20 डिसमिल खेत ल खेत बना सियान। अरे, बो दे हन गहूं, देखे नहीं हन त कहूं त देखे ला त लागही का वो? ले चल जाबो। ले चल, जल्दी चल। हाँ, जी हाँ दोस्तों, आप सबके लिए बहुत ही विशेष खुशखबरी। नाचा गम्मत वीडियो देखे बर आप सब यूट्यूब चैनल MKS, जी हाँ, याद रखिए, MKS studio ला सब्सक्राइब करो, शेयर करो और एक से एक नाचा गम्मत आप सब देख सकते हैं। जी हाँ, याद रखिए, MK studio. Hello. ले, ए दे पंचायत डहर ले आत हों, हैं? अउ पंचायत में अभीच गे रहे हों गा, ए दे सियान मन से मिले हों, अउ सियान मन कहिथे कि हमर गांव ला साक्षर बनाना हे, हैं? अउ अभी तक के देख ले, गांव में ना तो टूरा कोतवाल के पता हे, ना अउ कहीं के। ले त भला त काला साक्षर बनाबोन दादा, हैं? अउ दिनों दिन गांव ह बिगड़त जात हे। सरपंच भैया घर ले आत हों अभी, हैं? कहिथे, "दाऊ जी, जाके कम से कम कहि देबे टूरा कोतवाल ला," कहिथे, हैं? ले, ते आ ले, ले रे बाबू। सुनो, सुनो, ग्रामवासी को सूचित किया जाता है, जागे सुते रहू, मासी कुसी के हो। सुनो, सुनो, ध्यान दे के सुनो, 0 से लेके 5 साल के लइका मन ला स्वास्थ्य केंद्र में नसबंदी कराए बर लेके जाहू हो। ओ कहे, अरे कहे का? सुनो, सुनो, ग्रामवासी दाई ददा मन, 80 साल, 90 साल के डोकरी डोकरा मन ला पोलियो पियाए बर लेके जाहू हो। खास करके तोहर बर जादा हे ददा हो। अद्धी पीने वाले, पौवा पीने वाले मन बर सीधा चालान। एक बोतल पीने वाले को, उसको शूट किया जाता है। क्या बढ़ात हो? अद्धी पौवा पीथे तो हुल्लड़बाजी करथे, दंगा फसाद करथे, अउ एक बोतल पी के पड़े रहिथे, कुत्ते का माफिक पड़े रहिथे, मासी कुत्ते झूमत रहिथे, इसीलिए उसको शूट कर देता हूँ। नशा उतरते हैं, चुपचाप घर चले जाता है, इसलिए मैं शूट कर देता हूँ। चलो चलना चाहिए। सुख समाचार दाऊ कर पता करना है। नए नए योजना आथे। ओ, चलना चाहिए दादा हो। चलना चाहिए दादा। अरे कोतवाल, ओए। तोला मालूम नहीं हे का का हाका पारे बर बोले रहे हों तेला? पारे हो। का के? 0 से लेके हाँ, हाँ। 5 साल के लइका मन ला स्वास्थ्य केंद्र में नसबंदी कराए बर ले। ए! उल्टा पुल्टा भय संसार, अउ कोतवाल के मुड़ ला मुड़े लोहार। चकाचक चकाचक लुअत हस। अइसे हाक पारे हों जइसे। अरे वो बात नहीं हे बेटा। का दाऊ जी? अरे हमर गांव में छोटे छोटे लइका मन दारू शराब पियत हे। ये लइका मन? तब? तभे कोलकी खुद पियत रहे बिया मन। अरे दारू शराब पियत यदि कहीं पकड़ा जाही तेला भी नियम निकाले पंचायत में। अइसे? सुने? हाँ जी। 11,000 इनकावन रुपया दंड। दादा रे, 11,000। इनकावन रुपया दंड। दंड हे। अउ कहीं तास जुआ खेलत पकड़ा जाही तेन ला 12,000 इनकावन रुपया दंड। 12,000, कोई बात नहीं। अउ कोई खार खरवट में गाना गात करमा ददरिया कहीं पहुंचा परही तेला। हाँ दादा। 13,000 इनकावन रुपया दंड। 13,000। नाच के पैसा वसूल होही का? बेटा जल्दी हाका लगा दे। सुनो, सुनो, हमर दादा मन, खास करके हमर गांव में शराब पीना, दारू पीना सख्त मना हे हो। अउ जब पीना रही, चेपटी पियत रहू हो। अरे चेपटी, हैं? ये चेपटी हा का अलग अलग हे? टानिक हे। हे? खानिक वाले नहीं तो। अरे चुक्ति बांध। अइसे। सुनो, सुनो, आदर्श बनाना हे ददा हो। कोनो ताश जुआ खेलत पकड़ा जाने पर ओमन ला 12,000 इनाम रुपया दंड लिये जाही, भले काट पत्ती खेलत रहो। अरे, ये काट पत्ती का हे रे? ममा फूफू भाई बहिनी हे। वो खींचथे ना अइसे। हे, यही वाले नहीं तो। हुल चुक्ति बंद हे बेटा। नहीं खेलना हे ददा हो। ये बात। सुनो, सुनो, तीसरा सूचना हमर दाऊ के, कोनो खेत खार में, खार खरोट में, कोनो करमा ददरिया सुआ पड़की गावत पकड़ा जाने पर 13,000 इक्यावन रुपया दंड लिए जाही, भले डिस्को नाचत रहू। हो! भले डिस्को नचइया, ये कोन ला डिस्को नचात हस रे? लइका मन स्कूल में नचाथे डिस्को। हे, डिस्को वाले नहीं तो चुक्ति बंद हे बेटा। नहीं नाचना हे, नहीं गाना। आओ, मुनियादी पार के बिल्कुल तैयारी में रहना हे। हाँ दादा। मैं घर डहर ले आत हों बेटा। हाँ। चलो घर चलथों मैं। कोई बात नहीं। आओ। जाओ। अइसे ये दे। आदेश हे दाऊ के। घर में आ गेंव। अरे, घर कइसे आज सुन्ना लगत हे जी? अरे, मधु के माँ कहाँ चले गे? ओकरो पता नहीं दिखत हे। ये मधु के माँ, ये मधु के माँ। ले तो भला। कोन जन कहाँ गे हे? काकर घर बइठे ल गे हे? काकर घर जात होही? आज झगरा मातही दिखत हे। हैं? कहाँ लगे दाऊ? मधु के माँ। आई, पाँव परत हे मधु के खुशी रह, खुशी रह, कस वो। काय वो? ए दे घर में आ हों। हाँ। अउ घर में ते कहाँ गे रेहेस वो? आई, मोर बात ला पूछत मधु के बाबू। हाँ, हाँ। मैं लइका बर स्कूल जाही पढ़े कि सुंदर अकन गरम गरम खाना ला बनावत रही मधु के बाबू। अच्छा, तुमन खाना बनात रहे वो? हाँ, लइका बर जात रहिस, समय हो गे हे। अच्छा। लइका ला बने गरम गरम खवा दूं, कोई तोर आवाज ला सुनही तहां चिल्लाही कि आवत हूँ, आवाज ला बहुत सुंदर बात कहे वो मधु के माँ। देख तो मधु के माँ। काय मधु के बाबू? आज ही गांव के हमन एक तो सियान होथन। हाँ, मधु के बाबू। कहत लगे दाऊ, हाँ। जेकर एक झन मधु बेटी। हाँ, मधु के बाबू। मैं सोचत रहेंव वो मधु बेटी ला कतेक ला पढ़ात रहितेन, लिखात रहितेन, नहीं पढ़ातेन, का कथों? ऐ, मधु के बाबू, तुमन कइसे किथो मधु के बाबू? हैं? अतेक हमर धन दौलत म गाड़ी, मोटर, महल, अटारी हे मधु के बाबू। अच्छा। हमन कहत लगे अतेक जड़ दाऊ गौंटिया। हमर बेटी पढ़े लिखे रही, तभी भला कहलाबो का मधु के बाबू। ओहो, बड़ सुंदर बात बोले मधु के माँ। अरे मैं तो सोचत रहूं, अरे एक तो एके झन एकलौता बेटी हे मधु के माँ। हाँ मधु के बाबू। हैं? एक तो सहेली मन जाथे बड़ दूर दुरिहा गांव में जाके पढ़े ल जात रहिथे, मने मन में सोचत रहिथन एक झन एकलौता बेटी हे मधु के माँ। हाँ मधु के बाबू। है ना? त ते किथस अउ पढ़ाबोन किथस त पढ़ाए मधु के बाबू। हाँ, हाँ। बेटी पढ़ी लिखी रही ते दाऊ के बेटी पढ़ी लिखी के दुनिया में सोर ही मधु के बाबू। सही बात हे। अब पढ़ी लिखी रही कोनो मेरा जॉब उप हमर बेटी सर्विस लग जाही। सही बात बोले। अइसे कहिके मोर निर्णय ल लेवत हूँ मधु के बाबू। अच्छा, तोर विचार का होवत हे तेला बताओ ना मधु के बाबू। देख तो मधु के माँ। हाँ। आज बेटी तोर कर कहत रहिस कि मैं अउ पढ़हूँ कहिके वो? अउ पढ़हूँ कहिके मधु के बाबू बोलत रहिस। देख तो मधु के माँ। हाँ। अरे तोर खुशी ले तो मोर खुशी वो। एक झन मोर मधु बेटी हे, कहत लगे, अरे भाई तुंहर विचार हे तो बिल्कुल पढ़ाना हे भाई। त तुमन बोलत हो त मोरो विचार हे मधु के बाबू। अच्छा, सही बात बोले। हाँ। एक काम करना वो, कहाँ हे मधु बेटी, कहाँ हे वो? मैं मधु ला अभी बलावत ही मधु के बाबू। बला ले, बला ले, बला ले। घर मेरा, मैं अभी मैं बेटी ला बलावत। ठीक हे, ठीक हे, बला के ले। ए मधु। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।